हागो बाबू हाँ सुन सुन कल कान्हू যশোদা নন্দন প্রশ্ন এক পচারুছি দেবগ প্রমাণ শুণ শুণ কল কানু যশোদা নন্দন প্রশ্ন এক পচারুছি দেবগ প্রমাণ बाबू जेन समय थी बराह अवतार होइथिले हाँ केन कामडा करिथिले ये बाबू केन काम कले जाय ताकर दांत भांगी जाइथिला और से दांत केन जगह नहीं गिरी रखिथिले और से दांत काना आइथिला जोहार माती सबू देखिछु का होइलो नहीं सबू देखिछु परदिया बोले बोरा जतले चोरी जाइथिला परदिया मार देला गुली जे थोड़ा दांत झड़ी गला नहीं झड़े मुई बराह अवतार जते बेले खेली मुई का काम करी मोर दांत भागला होए होए से दंत केन रखना केन रख मुई टिके आसी हां हां जा बात देखि कहीं जाउ छ नहीं कहू छ हमर दिल्ली मैनेजर बोरा चोरी गला जे ते ई कथा कहि देले मोर माई कान देबो जल्दी कह पिला नहीं न टाइम नहीं न 4 ऊपर हला क्रिया करो क्रिया करो काल क्रिया करबी जदी कहि दबो मुई तमर माई कान दबो आगो सुनो तो हां हमर संगारार बुढ़ी नी न ई गाती हमें जनो सुनाई गो मोर मां हमर संगारार बुढ़ी अछन आ नहीं न रे मां तुई गुटे न रहिछु मैं क्रिया करमे दूधी बसर पहुंचना में आशा होते इन कहता है तो तुमको माइजी दरकार जे मैं क्रिया करबी दूती क्रिया करो गो क्रिया करो ए मते आनी देबो राधा माई गो दूती क्रिया करो जदी तुमको हेतकी इच्छा लागू छे तमर मां बुआ के कहबो जे केनु जमीन 2 एकड़ बिकी देबार केनु रानी छारी की बियाह कर देबे हमको जाना देले भी यार मन के नहीं न पिला तार माई के आजि काली जमीन बिका पड़ू छे का गो पागले केनता से 500 की 1000 देकर मोबाइल गुटे हेले केते नेबो जे आगो बाबू तमर माई तो भूसकी डा यार की पेट भारी छे पुटकी डा का नाम आदे आगो से आदेश कलेश्वर मनोस्कामना पूर्ण हो बोला एक बार हरि बोलो तांको सर्वरिष्ट शांति हो बोला एक बार हरि बोलो महिमा गोसाई खंड घोड़ाई रखु बोला एक बार हरि बोलो तांकर गृह रे माता महालक्ष्मी कोटिया धनरत्न परिपूर्ण करंतु बोला एक बार जेते मोर मां मौसी माने तांकर संघा सिंद्र भद्र हित बोला एक बार हरि बोलो ग्राम रे जेते बालक बालिका अछंती पाठ साडपति विद्यार प्रथम स्थान अधिकार करू बोला एक बार हरि बोलो ई सुधर्म सभा रे जेते जड़ अछंती तांको महिमा गोसाई खंड घोड़ाई रखु बोला एक बार हरि बोलो और बार सुनो तो हां मां मौसी बोलो ओइन कलो हे जन धांगरी टुकेल माने जन बिहानी हेबार के संखा सिंदूर केनु पाइले बज्र हे थो बोलो जे मुई का धांगरी टुकेल बुएनी का मां मौसी बोलो तो मौसी वर्षन भीतर डिना टुकेल मान है तो जानू छु यार फिर बोले हमार बिहार नहीं होत गो हेबे जे संखा सिंदूर बर्ज है तो बर्ज काम भेले बर्ज बोल जाओ नहीं तो बज्र आगो क्रिया करो गो क्रिया करो आगो ए मते आनी दे बोला दा माई गो दूती क्रिया करो अलगा केन माइती बोला आंदमी मां हेता निके भूसकी निके जिमी एरकी डेंगो छे मोल लगन डेंगना बिहा हरे नहीं ना दूती गो जोहार मां आगो से बड़ा घर ऊपर कथा कहि देले ए मते आनी दे बो सपुर मुही गो दूती क्रिया करो मते आनी दे पूरा दा माई गो दूती क्रिया करो याद है हाय लाग लागोटी लोहा सस्ता हेले बैंक भी खड़ा धरसी ओए लोहा सस्ता हेले गो ठंडा है छे रे बुआ नहीं हाय आगो वर्धन आगो कश्यप ऋषिर दुईटा पुत्र गो हिरण्य जे हिरणाक्ष आगो कश्यप ऋषिर दुईटा पुत्र गो हिरण्य जे हिरणाक्ष आगो
পৃথিবী কেসে তুই ভাই দন গো আরে ধরিছিলে দুই হস্ত সে দুই ভাই এই পৃথিবীকে উফাড়ি দেলে আর নেই করে রসা তলে পকাই দেবো যেতেবেলে পৃথিবীকে দুই ভাই ধরিছেন রসা তলে পকাই দেবো বলছেন দেবতা মানে বিষ্ণুকে প্রার্থনা করে প্রভু আজ হিরণ্য হিরণাক্ষ পৃথিবীকে রসা তলে পকাই দেবি তুমি রক্ষা যদি নেই করবো আমি কেনতা করবো তো ভগবান কেনতা কলে আগো বড় রূপকে মুইসে কালে ধরিলি আগো বড় রূপকে মুইসে কালে ধরিলি সখা ভগবান বরাহ রূপ ধরলে আসে পৃথিবীকে কেনতা কলি মুই তো আর দন্তরে ছড়ালি সখী গো তুতি আলু হ্যাঁ পৃথিবীকে তোমার দাঁতে টেকুছ জান নি ভাঙে পৃথিবী ছড়াই করি দন্তরে টেকি করে রাখলি আর হিরণ্য হিরণাক্ষর সঙ্গে যুদ্ধ চালিছি দেখুছু দন্তরে পৃথিবীকে ধরিজন আর যুদ্ধ চালিছে হিরণ্য হিরণাক্ষর সঙ্গে জানলু আগো মোর ধন আগো পৃথিবীর বড় সই নাই পারিলা গো মোর দন্ত ভাঙি গলা ধন আগো সেই দন্তকে মুই আর সমুদ্রে পকাইলি আগো সেই দন্তকে মুই সমুদ্রে পকাইলি সে দন্তকে যদি সমুদ্রে পকে দিলে আগো হইলা সুধা সুবর্ণ গো সজনী হইলা बीच কথা দাঁত মানে কেবা শুনা আছে নাই হয় আগো আগে মানে দাঁত কেবা শুনা হইছে হাবা বলে তো হ্যাঁ এটা জানা বলে তারা হবে মোর মা মানে হসি দউছন সকল পিলা চালাল রাতিরে যেনটা কইছে সকালে পুরাণ দেখাছি জানিছ কি ইছাল পুরাণ কইব যে সখা আর হইলা সুধা সুবর্ণ গো সজনী হইলা সুধা সুবর্ণ আগো সেই সুবর্ণ কবি সকর্মা নেই আরে যতনরে রখিলা আগই নারী মানঙ্কর অলঙ্কার সেই সে সোনাকে বিশ্বকর্মা নেলার যত্নরে এই নারী মানকর লাগি অলঙ্কার তৈয়ার কলা আগো অলঙ্কার যে গঢ়িলা গো সুজনী অলঙ্কার যে গঢ়িলা দুতি গো সর করিথ বরাহ ভগবান কর দন্ত যেতবেলে ভাইগলা সমুদ্রকে ফিকি দিবি সে সমুদ্র গুটে সুবর্ণ খড়ি উৎপন্ন হল সে খড়িরু বিশ্বকর্মা নেই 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 তাকে অলঙ্কার নারী মানক লাগি অলঙ্কার করে হেলে কা করব গো এই দুনিয়ার তো 5 জন বড়া অশান্তি 5 জন অশান্তি এই 5 জনের বিনা ব্রহ্মাণ্ডে কেহি অশান্তি আর কে নাই রে বা তুমি অশান্তি হইতো কে কে অশান্তি পহলা কে জানিছ কা কে গো বাবু আগো প্রথম রে তোমার নারী জাতি আর ওটই অশান্তি আগো গুহারি যাও চকা দেখো না অশান্তি আমগো নারী জাতি অশান্তি বলি তোমকে যেতে ওলো কারো দেলে গো নহই বত্রতি ই গুড়ুরু মুড়কে তকবি সোনা পিঁধে দি আর জনে করে মাইক না গুটে যদি আটটিকে ভলটা পিঁধে দিলাম না গো বলে ই থরন হাটা বদলেই দেমি হাটা বদলে হালটা খেলবি বলবে 10,000 টঙ্কিয়া শাড়ি বি পিঁধাইতা আর জনে করে মাইক না যদি 15,000 টঙ্কিয়া শাড়িতে পিঁধলা ছাটা পিঁধবি বলবে ই থর আসু গাড় শুয়া আগো বড়মা যাও ছকা বড়মা গো হেন্তাটা ঘিন দেওয়া নাহলে ছানিরে কুয়ানি বসাই দিও বলি আগো কাল গাতো এই শাড়ি মুই ফিকিমি আগো প্রথম রে নারী জাতি ওটই অশান্তি আগো যেতে ওলো কার দেলে নহই বদ্রুতি ক্ষমা দেবে গো
আগে কহুচন নি বলবো 2 নম্বরে কি অশান্তি কি অশান্তি আগো দ্বিতীয় রে অশান্তি গো অটই সাগর আগো চারি মেঘ বর্ষিলে গো পেট নেই পুরি বতার সাগর অশান্তি কল্প কল্প বর্ষ পর্যন্ত চারি মেঘ বর্ষা কলে বি সাগর কেভে নেই বর্ষনি বলি আর তার পেট কেভে নি পুরি তো প্রথমরে নারী তৃতীয়রে সাগর তৃতীয়রে কি অশান্তি আগো তৃতীয়রে অশান্তি গো ওটে অগ্নি দেব আগো যেতে ঘৃত ঢালুতিলে তৃপ্তি ন হইব দুতি গো বাবু মহাযজ্ঞ হচ্ছে পঞ্চসখা যজ্ঞ তুমি 3 ঘি রূপত হয়ে অগ্নি দেবতা শান্তি হওয়া কাজে नहीं हुए से तो राजा सत्य जुगे यज्ञ कला चारि मेघ घृत ढाली दिले से घी खाई खाई अग्नि देवता के लुदु बुदु ब्याधि ही गला सत्य जुगे नहीं छल्ला त्रेतया जुगे नहीं छल्ला दापर जुगे अर्जुन खांडव बन जते बेले दहन कले तार लुदु बुदु ब्याधि छल्ला पेटचिया छल्ला सेतकी रे भी मुई घी नहीं खाए केभे नहीं बोले तुम्हें 3 घी दियो से केते बेले भी शांति नहीं होय आगो तृतीय रे ओ शांति गो ओटे अग्नि देव आगो जेते घृत ढालुथिले तृप्ति नहीं होइब चतुर्थरे के अशांति जानिस का आगो चतुर्थरे अशांति गो ओधा लोग खिस ना कहि देनु गले आगो कहू छ त 5 जन अशांति बोली फटफट ना कहबो प्रथम रे नारी तृतीय रे सागर तृतीय रे अग्नि आगो चतुर्थ रे अशांति गो अटई ब्राह्मण ब्राह्मण शांति इनो जदी ब्राह्मण लोग थिबे तुमको कंदा करबे आगो जेते दोखी ना देले गो तार नै बुझीब मन केन के जदी हुम यज्ञ दे करजिबे कि शनि मेला करजिबे 2000 की 3000 धरे देले हुरगुनी हेतेल घर के जिबे कही थिले आर 500 की 1000 मिलथि ता बोली चाउल जदी पाकते दैछ मुई कहनी हमर बाबूर मां के आर गुटे पकड़ दे बोली पूरी थिता कि तो चतुर्थ रे ब्राह्मण अशांति आगो चतुर्थ रे अशांति गो ओटई ब्राह्मण और जेते दोखी ना देले गो तने बुझीब मन पंचमरे के अशांति निजर झियो 10 लाख टका गाड़ी देइथो 20 लाख टका सोना रूपा खरी गिना देइथो आर दिनर दिने जदी आसला आगो मां के आगो बापा के आगो काकी बोलबा काहला रे बोलू बोले मोलू निजर झिया आगो हगो सबु देलो मां ए गुडा को डुबी नहीं जे मोर काकी सास कहू थिला हां से झियो सबुदिन अशांति जी सबुदिन अशांति तार मरि जबार पर्यंत जहा दियो झियो सबुदिन अशांति इटा केन बहिर कथा जानि जगा इटा बरा ह पुराणर कथा मोर नारी रतन आगो बरा ह रूप के मुही करिथिली गो धारण
আর नहीं ছাড়ে हां 8 বাইলে भी नहीं ছাড়ে मुई भी नहीं छाड़े बेटा খা মতে পত্রে থিলে বরাহ রূপ হেলো মুই বরাহ রূপ যে রহিতিলি দুতি কা অবতার সে টাইম রহিতিলি কহি দেবে মতে आगो का बोलू छ मुई जन बराह अवतार हला बेलके तुम्हें का अवतार हितले मुई तो कृष्ण अवतार हिचन तुम्हें दूती हेलो मुई रामचंद्र अवतार हल के तुम्हें सुवर्ण सीता तो बराह अवतार जते बेला हितले तुम्हें का अवतार अवतार हेलो की अवतार हेलो कहो दूती गो मुई बराह रूप होइली गो ए तुम्हें केउ अवतार हेलो आगो तुम्हें नहीं जानबा के तुम्हें बोरा हेलो मैं माय घुसरा आली नहीं का আর মোর সঙ্গে পিরতি কলগো দুতি কেতে টা পিলা পায়লো ओरे ना ऐसा आता कोहली जी मुए बाड़ी आगो हां ई কথা नहीं पत्र अलगा काना पत्र নাই অলগাটা নি পারে जाटा बजरा शत्रु विपरीत मुई बरा रूप হইলে গো এ তুমি কেউ অবতার হেলো आगो दो तीन दुईटा पिला बोली कोनी जानी चाहू दवा खोल হেটা দ্বাপর যুগে মুই বরা অবতার যেতে বেলা হিতলি তুমি কা অবতার হেলো আর মোর সঙ্গে বিহার কলগো তুমি কেতেটা পিলা পায়লো ঠিক চিনিছন উধব কে আর খল্য কারকে छाड़ी गिरी আগে বর্ধন आगो बाबू आगो तुम्हें तो बोरा हेलो गो बाबू मुई जे घुसुरी हेली और तुमर संगे रति कली गो 12 डा छुआ पाइली होतागा ना गो 12টা ছয়া পালো যে গুটে গুটে কি পেড়া হিসাবে বলছে दूसरा कंदा जन्म करसी नहीं जानी সখা আগো সে পিলা মানঙ্কর নাম গো এ কহি দেব মোর নারী রতন ए घुसरा छुआ को ना भी दिसी আর তুই জানো তোর না আছে तुम्हें डोन करी नहीं जानवा मैं हां जा ए महाता तो बुहारी आ पुता आ ओए बुहारी देख दूसरा छुआ को ना दिसी गारे गार सो खबर ना रहू जा तू इटा गुटे ना लागिरा फूल इटा गुटे तार इटा गुटे काला कपड़ा इटा गुटे हां चांगा इटा जाल इटा खाना छोड़ा আগো আগো সে পিলা মানঙ্কর নাম গো কহি দেব মোর নারী রতন গটি গটি করে কহেব সতে শুনি বেটি সভার জন গটি গটি করি কহেব সতে শুনিবে পণ্ডিত জন মুই যেতেবেলে বড় হাওয়া অবতার হেলি সেই সময়ের তুমি কেন অবতার হইতিলা আর কেতেটা পিলা পাইছিল এই কথা টিকে কহ আর মোর মাইকে জলদি করে আনলো हां जल्दी অতি শীঘ্র কহ বেক কুইকলি आगो बाबू হ্যাঁ अलगा कना नहीं जानी पचरावार लगी आ नहीं हमर इटा बाहुडाटा रे मा इटा पहले पहला हां ए बाबूर पिए मुई अच्छा पर सब बुझू जा आगो मामू हो नहीं जानी पिला के भूर तो नहीं जीती नहीं हुए आमे नहीं जोना जोनी आमे कंदा से पोतरी दल संसार पिला के सही कलराई जाई मुसलाउ जाए दे सही कलराई जाई साइकिल के गाड़ी के न लानो हाथ गुर पला जते डरा लेबी नहीं डरे मुई जते डरा लेबी नहीं डरे मुई ओहो समलपुर दुती मुई रे चपकराटी ঠিক কহুছন ঠিক কহুছন एक्चुअली मां माने সম্বলপুরা রাড়র মাইকনা মকে পলহার বিলকুল নি পারো ঠিক কহুছ কিয়ে পারবা তুমি পলহারवा नहीं हेले लोटा बछा आगो ये बूढ़ी माई जी एते पोला जोगासी मुई तुम्हें पोला दे नहीं पर के कहला मते छाड़बो तो हमर समलपुर डबल आगो तुम्हार भाग्य थिबा बोले हमर डॉट एरिया रे पड़बो जे एस करबो हमर बहु देखे रे न रे मा थोरे न जे पतार तुला महल बेटा पर के खोरा दी कोटी है बा আর তুই জেন কে যা তোর যেই পার চালি পারবো কাজে एदा से खरा मासे भी लोई गिरी और वर्षा मासे भी लोई गिरी चली थी बारे
आगो मामू ठीक हो जाओ तुमके नहीं पारी होए एबे बिल्कुल मौसी नहीं नहीं लानो साइकिल राई जाई साइकिल राई जाई जते डोरा लेबी नहीं डरे मुई जते डोरा लेबी नहीं डरे मुई आगो बाबू समलपुर दुती मई रे चपरा राजा किला रे चपरा ए झुमुरा भागिला राती रे चपराटी ए हे साहब पत रहते साहब पत रहते गुना लुगा दैया नीचू तोते गुना लुगा दैया नीचू तोते ए दुती तोते घए ता बोलिबु मते रे गार स्वार इगार मेमोर पिला मते लव लेटर देइतला मई नी बोली आर गाल सा कोलिया डुसा के घइता बोलमी गाय आने आने कहे नहीं कहे कहाँ से बोलबू स्वामी बोलबू स्वामी बोलबू स्वामी बोली जाऊ छे कहाँ से बोलबू देखो गो तागो हले बोल अरे सुन तो हां मो नाती माने देखू जन मते का बोलबे ए नाती नाती भाई बोला नहीं था कि भाई बोला नहीं आगो लसुन धइला कली लसुन धइला कली जानी छता मुई केते रसाली जानी छता मुई केते रसाली नहीं पारा मते भूले चपरा पूरा डाकिला राती रे चपराटी झुमुरा भांगिला राती रे चपराटी बहम पेटा पड़ीछे ए हे बहम पेटा पड़ीछे हेलो केनता कलो आगो दुती केनो छे दुती गो पड़ी जाइछे आगो केनो छे তোর মন জড়ি যাইছে সতে দয়ে বজাহা করুছে রে চকরাটি তোতে বুলৌতিমি অধা রাতি রে কজল পাতি বুলাই না সুজে কবা কিছু নেই কবা গুচু মঞ্চুনিয়ন খাইমি বলে मंचूरियन खालू जो কবা গো काली का जाए হ্যাঁ আমাদের হেনে যোগ্য হতলা হাড়ি জনছে যে নাম ঘর দিন হেনে নেই খাই সত্য গো কবা কিছু নেই আরে मंचूरियन খালি আরে 5 টাকা লাগান উঠে গে आगो दुती তোমটা হেলা গো যাଉଛ ন টাইম ওভার হয়ে গলা অভর হয়ে গলা হ্যাঁ। সে পিলা মানকর না জেনে কହୁଥିଲ পিলা মানকর তিনটা না কইছ তমে যেতে বেলে বরাহ অবতার হইছিল মুই ধরিত্ରୀ অবতার হইছিল হেলা ও ভগবান যেতবেলে বরাহ অবতার হেলে তুমি ধরিত্রী মাতা হেলো হয় শর্ট রে কই দউছ সময় নাই ন হ্যাঁ হেলা বলে পিলা মানকর না কাଣା কাଣା কেটা পিলা পাইছিলি হ্যাঁ আগো বাবু তিনটা পিলা পাইছিলি মুই তোমার সঙ্গে যেতলে মুই রতি ক্রীড়া করিছিলি তিনটা পিলা জন্ম করছিলি আগো খালি পিলা দুয়ার মা তোর ভাগ্য খুলিছিলা রে মা সে তিনটা পিলা মানকর না মন দেইকি শুনো বড় পিলার না হচ্ছে ঘর হ্যাঁ আর গুটে হচ্ছে বারন্ডা ই বাহ তার নাম মানে হচ্ছে গাও ঘর আর বারন্ডা বলা তো
গুটে জুয়ার নে বকি না গুটে জুয়ার হো আর গুটে জুয়ার ঠিক রাইট একটা বুঝি খাইছ কি বাবু গো হ্যাঁ। বড় পিলার না ঘর 2 নম্বর পিলার না হচ্ছে বারান্দা আর 3 নম্বর কাম হলো দুয়ার মা কেন স্কুলে পড়িছিল গো তুই হ্যাঁ কেন স্কুলে পড়িছিল বুঝা মুই কেন পাঠ পুঠা পড়ছি যে গুটা হউছে টাইম নেই ন সিধা সলকে কহ যে আগো বাবু হ্যাঁ বড় পিলা না হচ্ছে ঘর সান পিলা না হচ্ছে কনিষ্ঠ হেলে মজা পিলা না তুমি কইব হ্যাঁ তুমি পিলা পাইব যে মুই কহেমি নাই মোর সঙ্গে রতি ক্রিয়া কল যদি জানি দিব বলে কইব না হলে ড্রেস খুলবার ঘরে যাই কিছু বুঝো আর কেন পুরানে প্রমাণ কইব না মুই কইব। নিজের মাঝি হে কি কেডা রুবাব করুছে নিজর মাইজি হেলে বি নেই ছাড়া বানু কুটারি কুটি দেমি তমকে বান্ডি গুটা ওই মুসলি দেখুজু গা আগো বাবু হ্যাঁ জানিছে বলে কোন হালে জসিব দেখুজু পিলা টাইম নেই নগো তোমার নারী জাতি মানকর বারুণ খোটার কথা টিকে কহি দেইছি হয় টাইম নেই হেন্তা কলে প্রটনু পট্টনু মরব জানছো কি না মুসা খুটি মোর মা বারো ছুটি হয় আনছে উঠানে ফুটা সখা রট পড়নু এন্তা যদি যে নারী বলছি পরি মুড়া গলে যাস রে গাড় সুয়া সখা রট পড়নু কেনতা কর বর্ষণ গো আগো তোমার যদি হে কথা কবে রট্টনু পট্টনু মরব বিশ্বাস করো আর বচি তুমি আর 2-4 বড় সদি যেতে হান্দা হয় কেনতা এতির লাগি কয়সন ও সতী বলি কর নারী জাতি দি এগো আরতি অসতে করতো এটা কোঠা আগো মঝিয়া পেলাম না কহি দেমি যাও সঙ্গে সঙ্গে চলো পয়লা কহা গো আগো সুব্রত বলি ন তাহার জনাম গো মুই বরা রূপ হইলি হয়ে আগো তুমি সেই কালে গো ধরিত্রী হইল হয়ে হয়ে আগো তোর সঙ্গে বিহা রকলি গো সজনী তোর সঙ্গে বিহা রকলি তো ধরিত্রীর উপরে ধুতি যেতেবেলে 3টা পাইলে পহেলা পিলার না ঘর সান পিলার না কনিষ্ঠ মঝিয়া পিলার না মুই কহি দেমি আগো সুব্রত বলি ন সে পুত্রর নাম গো শুন মোর পুরাণ ধন সে সুব্রত পুত্র দ্বাপর যুগরে কে জন্ম খেলা আগো উদ্ধব নামরে জন্ম হইলা গো উদ্ধব রূপরে জন্ম হইলা সেতির লাগি বলি কৃষ্ণ ভগবান তাহে কানা দেইছিলে কানা দেইছিলে। আগো দেইছিলে ব্রহ্ম জ্ঞান গো সজনী দেখিব অগ্নি পুরাণ বাবু গো দ্বিতীয় পুত্র না সুব্রত হয়ে সে সুব্রত দ্বাপর যুগরে উদ্ধব নামরে জন্ম খেলা হয়ে সেতির লাগি কৃষ্ণ ভগবান অতি আদরে তাহাকে ব্রহ্ম জ্ঞান ব্রহ্ম প্রদান জ্ঞান করতে। হয়ে আগো যে আগো সকাল পাইলা না পিলা